ये फिल्म ला मैं देख के अभी निकले हूँ, मोला लव हो गे। पिक्चर में देखे हूँ तो बदला हे। अब सवाल ये हे, आप मन ला शादी से पहली जो सच्चा मया होए रहिस हे महसूस या शादी के बाद? शादी के बाद। शादी के बाद? शादी के बाद महसूस होइस हे? पक्का? हाँ, लेकिन बीबी से नहीं होइस। त काकर से? सिनेमा से। सिनेमा से? फिल्म से। अच्छा। आप मन देखे हो मोला लव हो गे फिल्म? और देखे हो ना? कैसे लगिस आप मन ला? जोरदार पिक्चर, बहुत शानदार है। आप मन हर पिक्चर ला बढ़िया कर नहीं, अरे, ये पिक्चर ला देखे ना, तब तो रिलीज करे हो यार। अच्छा पिक्चर तब रिलीज करे हो ना। तो मैं रिलीज भी तो करे हूँ। हाँ, हाँ। तो फिर? अच्छा सर, हाल ही में मैं गांव गे रहे हूँ, गांव गे रहे हूँ। और गांव ले आत रहे हूँ, चार पांच ठन गांव में पूछे हूँ, आप मन सिनेमा हॉल कब पहुँचे हो, इसे कहिके। कोनो कथे 10 साल, कोनो कथे 20 साल, कोनो कथे 30 साल। मोला कंफ्यूज हो गे मैं हा। सिनेमा प्रेमी तो हे, लेकिन गांव के मन पहुंच नहीं पात हे। एकर लिए छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा का व्यवस्था करे हे? देखिए, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री कोई व्यवस्था नहीं कर सके, सरकार व्यवस्था करही। वो गांव गांव में सिनेमाघर बनाही, तभी ये बात संभव हो पाही। बात संभव हो पाही। है नहीं? अच्छा, लास्ट सवाल अउ हे सर। हाँ, बोलो। ये फिल्म के कलाकार मन से मैं मिले हूँ, हाँ। दोनों झन से। हाँ। दोनों के पहला डेब्यू फिल्म है। अब मैं ओमन ला बोले हूँ, ये मैदान में रोवत देखे हूँ, हंसत देखे हूँ, फिल्म ला हिट होत देखे हूँ, फ्लॉप होत देखे हूँ। अब पारी आप मन के हे। तो सोशल मीडिया में जो हमन देखथन, ट्रेलर में लाखों मिलियन में व्यू, और ग्राउंड में अभी आप मन देखत हव, कतेक अंतर है? नहीं, कोई अंतर नहीं, बढ़िया कलेक्शन सब जगह अच्छा है। सबे जगह अंतर। बढ़िया है। चला ठीक है, तो यही आप मन के राय रहिस हे। अच्छा, झन भुलाओ माँ बाप 2 के अपडेट थोड़ा सा बता दो। अभी कोई अपडेट नहीं है, मगर कहानी लिखत हूँ यार, अभी कुछ भी फाइनल नहीं होए। हाँ, वो दे। ये जो आप मन ला पोस्टर दिखत हे, पोस्टर में लिखाए हवे मोला लव हो गे। धमाकेदार प्यार की नई शुरुआत, जो दर्शकों को शुरू से आखिरी तक सिनेमाई कुर्सी से बांध कर रखेगी। साल 2026 की सबसे बेहतरीन फिल्म लव स्टोरी, जेमा दर्द है, इमोशन है, गुस्सा है, प्यार है, और सबसे बड़ी बात, दो परिवार के तकरार है। एक रात के दूल्हा। आज हमन एक लाइन में बोले जाए तो संगवारी हो, पब्लिक के दिल के रिव्यू करबो। मैं अउ अजय एक दूसर ला मया करथन भैया। अरे, ऐसे कोनो बात नहीं है भैया, सुषमा ते गलत समझत हस। पोस्टर में आप मन ला दिखत होही अनुमोद राजवैद्य कृत। संगवारी हो, कतको झन मन तो नहीं जानत होहा, कतको झन मन जानत होहा। अब सवाल ये है, जब भी कोई भी छत्तीसगढ़ी फिल्म लगथे तो हमर छत्तीसगढ़ में एक ठन बहुत ज़्यादा समस्या है प्रमोशन ला लेके। क्या बोला तूने? देखा भैया हो, एहर रियल सिनेमा हॉल घर ए। स्क्रीन म फिल्म चलत हे अउ बाहर म हर इंसान मन अपन कहानी ल चलात हे। कई झन मन तो कहिथे पहला प्यार कभू भुलाए नहीं, कई झन मन बोलथे शादी के बाद असली प्यार समझ आथे। मोला तो एक बात कॉमन लगथे, मोला तो एक बात कॉमन लगथे, हर इंसान के जीवन म शादी से पहली मया होथे अउ शादी के बाद भी मया होथे। सवाल ये हे, आप मन महसूस करथव या टाइम पास? वैसे ही ठीक मोला लव हो गे फिल्म म आप मन ला दर्द दिखी, इमोशन दिखी। तो सबसे बड़ी बात संगवारी हो, छत्तीसगढ़ म ही नहीं, छत्तीसगढ़ के बाहर कॉलेज हे, स्कूल हे, येमा जे मन पहिली ले मया प्यार मोहब्बत करत रथे, उहू मन काबर असना करथे, ये फिल्म म देखे बर आप मन ला मिलही। Welcome. Film के कहानी ह शुरू होथे एक प्लांट मेर ले, जहां में डायरेक्ट लड़ाई झगड़ा शुरू हो जाथे। अब सवाल ये हे, आप मन ला इंटरवल तक कहानी कहाँ आथे, कहाँ जाथे, लेकिन हाँ, इंटरवल के बाद जो कहानी शुरू होथे, वो ह अलगे लेवल में चल देथे। हमन ला जीते जी मार डालिस ते, सब कुछ बर्बाद कर दिस ते। डायरेक्टर, प्रोड्यूसर, कलाकार, हीरो, हीरोइन मन से मैं तो पूछ डारे हूँ, शादी के पहली, शादी के बाद आप मन प्यार ला महसूस करे हव, असली वाला, ना कि टाइम पास वाला। एक फिल्म के कहानी हा आप मन ला बहुत कुछ सोचे समझे बर मजबूर कर देथे। बाकी आप मन के ऊपर फैसला है, इंटरटेनमेंट करो, सपोर्ट करो या इंतजार। लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।